मंजू। हाँ। बेटा, झोला ठाई कड़ै जा तू? कड़ै जाऊँ, म्हारे घर जाऊँ हूँ। के बात है, फोन फान आया था? ना, फोन आ जब जाणा होया करे के? मेरा घर सै, मैं कदे भी जा सकूँ हूँ। आच्छी बावली बेटी सै, ब्याह दी थी आधी अगलां नै, घर तेरा यो सै मेरी लाडो। ब्याही सूं, बेची कोन्या। किसी बात करे सै तू? सही कहण लाग रही हूँ, मेरा जी करेगा जब तक जाऊंगी और जी करेगा जब आऊंगी। बेटे, और तो तेरा काम सै ले, तू मानै या ना मानै, फिर मैं समझाऊं नै, उसमें दिमाग में धरवा बात है, बिना बुलाए जाया नै आदर नहीं हुआ करे बेटा। यो ज्ञान है ना, यो अपणे धोरै ही राख्या करो, मन्नै अच्छी ढाला बेरा है, तेरी तो चौधर चालती कोन्या, और मेरे पे तेरी पार बसाव कोन्या, ये सपने है ना, ये सपने बन कर रह जाएंगे। बेटी, इसमें चौधर की बात कोनी, मैं समझदारी की बात करूँ हूँ। अर तू ना ही मानै तो सोनू नै घाल दूँ सेती, इब चले जाइए और तड़के सवेरे आ जाइए। मन्नै जाणा है तो जाणा ही है, आ जाएगा। और के करेगा वो मेरे गेल्या? बेटी, मानण की कोशिश कर, मैं के कहूँ तन्नै। के हो गया? कड़ै बैग ठा लिया हो? मैं घर नै जाऊँ हूँ, और देख क्यूकर बांह पकड़ रही है, भाजती कोन्या, घरां जाऊँ म्हारे। अरे ठीक कह सै माँ, 15वें दिन भुंडी लाग्या करे। क्यां की भुंडी लाग्या करूं? तू इब तो गेलड़ा हफ्ते तो गई ए थी। फिर गई थी तै, मेरा घर सै। धर दे इस बैग नै। ए बेटी। बाणे ठाणे जाया करे। मन्नै तो जाणा है तो जाणा ही है। क्यों मेरे पाछे पड़ रहे हो दोनों माँ बेटा? ए सुण तो ले, तू न्यू बता, तीसरे दिन तेरी माँ के लेके देगी बेबे तन्नै? क्यां तै आप दे देगी? के उनका लंगार हांडै है? एक छोरी हूँ मैं। अरे तो एक बहू सै मेरे, तन्नै किमे जरूरत सै ना बेटा, मैं मंगा दूंगी तेरे खातर। मन्नै तेरे एहसान की जरूरत कोन्या। अच्छा, मन्नै किमे जरूरत होगी और मैं फिर तेरी माँ तै कहूंगी, और जब या मन्नै किमे सामान ल्या के देगी। ना, ना। फिर इतनी टाडै क्यों सै? फिर टडुआ है या, क्यों मेरे बीच में आवे जी जबकि? तू मन्नै ना कह, छोरा नै कह दे, यो ल्या देगा। ना, मन्नै कोनी चाहन्दा किमे, मन्नै तो म्हारे घर जाणा है। तो ठीक सै फिर, न्यू एकली कोन जाया करे, ल्या, मैं मिला ल्यूंगा। मैं ल्या। शर्म तो आंदी कोन तन्नै तीसरे दिन? तो ना होए शर्म है, रहण दे, कोई कहण की जरूरत ना है, आप चली जाऊंगी मैं। पड़ोसी के कहेंगे? गाम गली के लोग के कहेंगे, इनके बहू तीसरे दिन झोला ठा और चली जा सै। फिर किते गैर जाऊं के? म्हारा घर सै वो। ए माँ, क्यों माथा मारे सै? मसान ना आ जाऊंगा उल्टा। चल। इब इसती बता के जाणा पड़ेगा। अरे काम है। बता के तो जावेगी। मन्नै बेरा बेटी थारा घर सै, तेरा बाप का घर सै, फिर ओड़ घर किसे का कोनी होंदा। जो तीसरे दिन छोरी आके झोला टेक दे और तेरा आदर खत्म हो जाएगा ना, उस दिन तेरे याद भी आऊंगी मेरी बात। कोई आदर खत्म ना होवे, मन्नै बेरा है तेरा आँख क्यों लाग रही है, आप तो घरां जावे कोन्या कदे। क्यों? भाई भाभी तो मर गए और वे भतीजे तेरी जात बूझदे कोन्या, तेरा आँख तो न्यू लाग रही सै। म्हारे तो घर में लाई आग ना लागती, कै कै तो नौकरी आवे घर में। या आग तो तू ला देगी, इब चाल है, न्यू चालेंगे तो देख तू, तेरे धक्के भी लाग जाया करे हैं, न्यू करण लाग री तू। तू ये जोत लाए जाइए। अरे जोत कोनी, मैं तेरे ध्यान की कुछ बेटा समझ ले इब भी। अरे ना, ना समझणा, क्यों दिमाग खराब कर रही है मेरा? पड़ोसियां तमाशा दिखाओ तू। मैं के तमाशा दिखाऊं बेटा? चाल, ओ ले आगा आगे। हो रहा हूँ तो आगा आगा, ड्रेस भी कोन बदलण दे, जिद्दे तीसरे दिन बैग ठा के चल। क्यां तै ड्रेस बदलण नै के सरकारी लाग रहा है तू? ड्रेस कोन बदलण दे। सुत्ती हूँ माला आगी, न्यू कोन बेरा। बावड़िया जवानी थोड़े दिन रहा करे, बुढ़ापा तेरे में भी आओगा। भाई भाभी तन्नै कै दिन राख लेंगे, माँ जी वही तन्नै दे ठीक सै। हांडी जा भाई, सिर मार दी। के हो गया? किस तरह बड़ बड़ करे है? के या के बुआसा देखे, के चामड़ा धोळा देख लिया, अक्कल का भोरा कोनी इसमें। इसा के कर दिया बहू ने, 24 घंटे सुणावण पे रही जा है। तू मन्नै सुणा दे, मेरे लिए तो सुणाए कोनी, मैं के कहणा चाहूँ सूं। तन्नै न्यू बेरा के बहू क्यूकर गई सै? झोलिया ठावै सै अर मेरे सेती घुल दे अर तीसरे दिन जा बेटा चौड़े। तू न्यू बता उन्नै के कोन चाहिएगा? जिसके घर में बहू आ जाए है ना, बेटी आ जाए है, उनके खर्चे बध्या करे हैं ना। बहू भी आ रही उनके, अर या भी जा बेटा की न्यू कह मेरा घर सै, तू कुण सै रोकण आली? सै तेरे तो इलाज कोई? अरे कोई बात कोनी, बालक सै, नादान बुद्धि में करे है, और ज्यूं ज्यूं बड्डी होगी समझ आ जाएगी। 12 महीने सारे हुए हैं ब्याह ने, हैं? तू भी ठा जेली कर पट मेली, चाय घूंट बना ले। मैं राह की बात कहूँ सूं, ब्याह पाछे छोरी अगले घर में मोह कर लेगी ना, वा छोरी बसा करे घरे, और न्यू हांड्या करे तीसरे दिन तिंगना ठाई, वो अगला का विनाश करया करे, पाछला का विनाश करया करे। किसते नाश कोनी होंदा, ठीक है? आंदा जांदा बालक सुथरा लाग्या करे। चाह बना ले, और जा। सारा दे दिए तो तू भी जा। शिक्षण रहण दे, चाह बना ले। तू भी चले जा, चौधरण तो फेटिया वार फेरे। अच्छा, मैं जांदा अच्छा लगूंगा बुढ़ापा में। तो वो अच्छी लगे दूसरा दिन, तीसरे दिन ठा। कोई बात कोनी, इतनी झक झक क्यों करे है तू? मैं तो करूं। बालकां देख देख बड़ी जाएगी। ऐथने से ऐथने। उड़ै बैठो, लिया ये चाह बैठक में। नाग ब्याह रही है न्यू, के देखा है? मेरी भी सुण ले। उस तै ही। बब्बू, वो हाँ भाई। कॉलेज में पार्टी में 4-5 हजार रुपए की जरूरत है। 4-5 हजार रुपये? हाँ। अरे, रात ने भी तेरे फोन बाजे थे, किधर मिला रहा था? माँ, मेरे दोस्तां का आ रहा था। भाई, देख के, कोए छोरी छारियां का लफड़ा ना होणा चाहिए। कदे न्यू कह ना अक मेरी गेल्यां या के बणी। कुलदीप, लाग्या तो सारी हाण रहवै है तू फोन में, कई बार मन्ने भी देख लिया। कई बार के, फोन हटता ए कोन्या कान पर तै। अरे यो के मैं संभाला कोन्या? 5-5 हजार रुपए की पार्टी होया करे के भाई? बाबू, आ फेयरवेल पार्टी कॉलेज में। अरे हो रही है फेयरवेल। छुट्टी कर ले आज, आज। हाँ। हाँ, 5000 रुपये बच जाएंगे। सौ बहाने हो आदमी धोरै। तन्ने नू बेरा के बाबू, उसके बिना रोल नंबर भी ना मिलेगा, आगे पेपर होंगे जिब। अरे भाई। ए माँ, बहाने हो, मैं भी तो जाया करती कॉलेज में, न्यू ए कहा करती। हैं, और कह दिए माँ बीमार होगी। भाभी, तन्ने कै साल पहले करया था कॉलेज? अरे वो साल सूलां ने छोड़, कॉलेज में जा रही है ना या, ये सारी बातां है क्या तो ना? माँ, उस टाइम पे ये ना होया करदी पार्टी। 1000 रुपये देंगे, तेरा जी करता हो 14 बजे ले जा, ना बेशक टाल कर दे। माँ, जिब अगला ने 4000 रुपया की वा लगा रखी है, सारे बालक चार चार देंगे, मैं रहा जा। जाओगे, न्यू तो किमे तो होगा। समोसे समासे खाएंगे बाबू उड़े। बस ना, यो सौदा, या पार्टी सै। तेरा भला हो जाए, क्यों आग लगाओ? 50 रुपया में छक लेगा, ठीक है। 4000 रुपये, हमारे घर में पार्टी बना लेंगे यार। और के? क्या देख रही गई सै? बाबू, समस्या की बात कोनी है, कॉलेज के रूल रेगुलेशन हो जो हर बालक ने फॉलो करने हो। बाबू ने ले जाके ले। बेरा कोनी, हम स्कूल में जाया करते, दलिया बण्या करता, कितने पार्टी कोनी हुई हमारी। उड़े तो दलिया स्कूल में खाया करते, घर ते भी रोटी ना खाया करते। और? अरे बाबू, यो नू कह रोल नंबर कोनी देवां, नू कोई किसी का रोल नंबर नहीं रोक सकता। तू जाके कहिए इसके मास्टर ने, क्यूकर रोक लेगा? चलूं। भाभी, क्यों मेरी बेइज्जती हो जाए कॉलेज में? ओए, क्या? वो इज्जतदार है। 2000 ले जा, तेरा इतना नाम हो जाएगा, हमारी भी इज्जत बन जाएगी। ना, ना, सारी पार्टी है, तू दे दे और बड़का ही टाला कर दे। देखी जाएगी, एक किल्ला डगा दे। हाँ, सारे 4-4000 तू भर दे। माँ, किसी बात करे है? अरे ओ भाई, जो हम ठीक सै पढ़ कोन्या रहे, लिख कोन्या रहे, पर ज्ञान सारी बातां का रखां, है ना? अपने काम तै काम रख्या कर, अपने किताबां में दिमाग मारया कर किमे ना धरे पार्टी सार्टियां में। हाँ। यो रापड़िया हो ले कॉलेज का ना। आज ती मेरा कोई उलाहना आया के मानू? आ जाएगा, नू लाग्या रहा था, आ जाएगा। बता, उलाहना दो दिन में लिया होगा तू। ये रुपये तेरा बाप दे ही जागा, उलाहने ले ही जाइए। तो मन्ने कड़े दिए, समझ नाटू सूं। अरे भाई, फिलहाल सै भी कोन्या, तन्ने सच्ची ये बता दे। ना बिलसण मिली, दो एक हजार दे दी और दो। तो बाबू, उसको मेरे काका कन लिया। ओ भाई, डग्गा कोन्या छोरा अड़े तै। यो डग तो जागा। हाँ, तो कितना रुपये? हाय। क्यूकर हमारा घर का गुजारा होगा भाई? क्यूकर भी ना हो, हैं? छोरी जाम लेते, ब्याह थ्या करना सारियां ना कट दिया चलती। अपना घर तो बसा दे हैं। स्कूल में जाया करता, 2 रुपये मांग्या करता, अपनी दादी पे खोसड़े मारया करती। तू तो 2 रुपया जोगा भी कोन्या। हाँ। तेरे ते तो दो ही बहुत मिल जाया करते, तू तो आने का भी कोन्या। के करण रही थी? लत्ते सुखा के आई हूँ ऊपर। अरे तने कै बर कह राखी सै, इसके जाली ना लगवा दी, तू ऊपर ना चढ़्या कर तू। ओहो, मैं के बालक सूं जो रुढ़ जांगी इस पै के? मैं न्यू कोन कहंदा तू बालक सै, हुण आदमी का पां डिग जा, किन्ने भी ध्यान और हो जा। इसी मैं कती बावली कोन्या, डर बालकां का होया करे, बड्ड्यां का ना होया करे। अच्छा, ठीक सै। इब उसके नरेश कन जाके आऊँ मैं। के करण जाओ है? उसके पैसे रह रहे हैं बाई आले, वे दे आऊँ हूँ। ए भगवान, एक बात बता, हाँ। सीजन पे कितने रुपये दे दे उन तै? सीजन पर कम से कम 50-60 हजार रुपये दे दिया है उसने। फिर क्यों देवे उन तै 50-60 हजार रुपये? अपना ट्रैक्टर कढवा ले ना घर का, क्यां की कमी है अपने? एक बात सच है ना, माँ बाप ने वो वकालत करवाई इसकी, या बात तो मेरे ध्यान में ही कोनी आई कदी। तेरे क्यां ना ध्यान में आवे, तू तो गोज में तै काढ़ कर पकड़ाया हो जाके। मैं तो न्यू सुनोड़ी थी, न्यू कहा करे, साधन दूसरे का चलदा अच्छा लगा करे, या तो बढ़िया बात बताई तने। दूसरे का क्यों? अपना भी काम करिए और औरां का भी चलाइए और घर में पैसे भी आओगे। हाँ, तो यही बात तो, 50,000 रुपये उसने बाई का देना था ना, 50,000 रुपये किस्त आओगी साल की, 5-4 साल में घर का हो जाएगा। फिर पहला क्यों ना दिमाग लगाया? सही कहा है, ट्रैक्टर तो लेना पड़ेगा। अरे इब आगे कढ़ाई का टेम आवे है। जब तो कहूँ हूँ, और मेरी बात सुन ध्यान ते। छोरी ने बुला लिए रीना ने। तो ट्रैक्टर ले आऊंगा तो रीना ने तो बुलाऊंगा, उसका हाथ तागा बंधाऊंगा बाबा। बेरा ना, कदे इसने भी भूल जा। बे, इसा पागल थोड़ी हूँ मैं। पागल बन रहा तू, कितने दिन हो गए काढ़ काढ़ का नोट पकड़ान लाग रहा। अरे ये तो कोनी दिमाग में आई भागवान, तू भी किमे बात भूल जाऊं, उसका मजा लेने लग जा है। मैं तो कुछ ना लेती मजा, मैं कहूँ थी इब तो दिया और आगे तो अपना। तो इब तो दिया, आगे ल्यावां, जब अगला कन करवावां नहीं था, क्या द्यांगा? ल्यावांगे ना, ल्याणा ही हो तो इब। इब भाई। और के, एक दो दिन में एजेंसी में बेरा पाड़ ले। चल फिर बेबे कन जाके आऊँ पहली, उसने ले आऊँ। हाँ, रीना धोरै फोन कर दिए, एकदम मत जावे। फोन कर दियो पहले। जिदन लेण जाना उस दिन आ जाएगी। ठीक सै। हाँ, दे आ इब तो जा। ठीक सै, इब तो दे आऊँ सूं। ले, इन्हें रसोई में धर दूंगी, माड़े के जो। ए, पाणी सै इब्बे इनमें, निचोड़ लेण दे। धो दे इसने। ले, डिब्बी तो मेरी सै, दे दे ओड़ा। और इसकी तह करके धर दे। हे मंजू, आ गई बेटी? आ गई। आजा। आई? हाँ। आज फोन फान क्यां तै ना करया? फोन करते हैं, राम राम। जरूरी है के? सरप्राइज भी देणा पड़ै एक आधी बार तो। हाँ, देणा पड़ै है, देवां क्यों ना, बता। बैठक में बैठ जा ना बेटा। ना, सुणै है के? कंधा का कंधा ला के बैठा, बेरा नी किसा बेगोल बेग्याल आदमी। पानी ले आऊं, रुक। सुणै है? हाँ। कित चाल के गया? ओ बटेऊ आ रह्या है, बैठक में बैठी उस धोरै। पुचकार जा छोरी नै। ओ, मैं दिखी कोनी मेरी बेटी मन्नै। बाबू, अच्छा। बैठी कोनी दिखी तन्नै? ए, मैं तो नीचे न्याड़ थी बेटी, ठीक सै ना? हाँ, ठीक सूं। जा इब संभाल ले। ए, उसने दिया ना भाई ने। हाँ, उन्हें भी दिया। ले, उसे ने दिया, सीळा पड़या कती। तो निभा लिया करके। चाह बनाई दिए। और बेटी, ठीक सै? हाँ माँ, ठीक सूं मैं तो। तू न्यू बता, दाव पेच सही चाल रहे हैं कि नहीं? जम्मा एक नंबर, जम्मा तेरी पैड़ा पर चाल रही हूँ, चिंता ना मानै तू। एक काम करिए। हाँ। गुलामी ना गेरिए। पागल हो रही है के माँ? बेटी तो तेरी ए सूं, इब आंदी हाण अकड़ पाड़ै थी। सुण आई मैं भी मेहंदी पर की, रहगी फिर बोलबाली। अकड़ क्यां की पाड़ै थी? सुणा दे और। सुणा आई माँ, मन्नै के कसर घाली फिर। न्यू बोली, 10 दिन पहले तो आई थी। बता, मेरा घर, मेरी मर्जी चाहवैगी जब न्यू कह, तू के चाहवै है, न्यू कह। न्यू कह, इतना बता के चली जाऊं, थोड़ा है के? जिस दिन ऊपर तै होके जाण लाग्गी, उस दिन के करेगी? ऊपर कै होके आई हूँ माँ, बेकार सै जमा धाप के। ए बेबे, कह्या करै ना, अक बेटी नै सासरे में बढ़िया मिलै ना, जब आवै स्वाद तै। पर तू भी चैन तै नहीं बैठणा है। जीणा हराम कर दे सुसरी का, उननै भी तो बेरा पट्टै, अक किस घर तै आ रही है, हैं? हाँ। अर आड़ै के गाड़ी नै छाज बाहर हो है, कद्दे आ, कद्दे जा, तेरा घर सै। 10 दिन में क्यों, मैं तन्नै कहूँ, 5 दिन में चक्कर मारया कर। और के माँ, तावली तावली आया करूँ। और बता। तू आड़ै क्यां तै चक्कर काटण लाग रही, नून नून किमे बनांदी है तो बना ले। चाय चढ़ा दी, मैं तो कप लेण आ गई थी। ये भी बोरा सा मारा। अपनी बात सुणै है? सुण लेगी जब मेरा फांस पाड़ेगी, के जाणू मैं, इसी इसी कबूतरी घणी हांडै है। बेरा ना मैं आपां नै क्यों टकराणे थे। ए, हो जा सै, करम करम की बात हो जा है। ठीक है, एक नै तू भुगतण लाग रही है, एक नै मैं भुगतण लाग रही हूँ। बाबू चाह दे ना। हाँ, बस है, शांति रखे। चाह तो बाबू बास पर चढ़ा दी उसनै, इब ना बणा, घंटा तै पहले। चावल गेर रखे होंगे। एक काम में इसे 12 बार नहीं करा सै, किमे ना सौदा है। देखण लाग रही हूँ। एक बात बता, बटेऊ तो नहीं बोल्या होगा किमे आडा टेढ़ा? हाँ, न्यू क्यूकर बोल जा, रोटी नहीं खाणी उन्नै मेरे धोरै। डर के रहवै है माँ, तन्नै जुणसी सिखा राखी है ना, उन्ने पैड़ा पे सूं मैं, चिंता ना मानै तू। मेरी पैड़ा पे चालेगी तो बसा लेगी, ना तो मेरे मरया पाछै तो आड़ै तन्नै बेरा किसा भूतां बासा सै। क्यां नै माँ इसी सोचे भी। अच्छा, छोड़ सारी बातां नै, चाय पी के ना, और दो चार सूट पड़े हैं संदूक में, काढ़ लिए भाई। कोई बात ना माँ, संदूक में तै पसंद आवेंगे तो ठीक सै ना, मेरी काकी धोरै तै ले आऊंगी। एक मन्नै ल्या के धर रखे सै। चलो, यो भी बढ़िया होया, नई ढाल की धंधा गेर दे रे। भाई तो। हाँ। मतलब लिकड़ती फिरती ले आया करूँ एक आधा, एक आधा। यो तो काम बहुत बढ़िया करै है माँ तू। ले चाह देखूं एक बार के कर दिया। चाह के न्यू बन जाएगी। किसी बात करो बेटा, मेरी छोरी भाज भाज के काम करेगी, इसी बात ना सै। आड़ै भी करया करदी, न्यू कह काम कोनी करदी। मेरी बेटी में किमी कमी ना है, तेरी माँ का दिमाग ठिकाणा कोन्या, उसनै समझा। मैं के झूठ बोलूं बाबू? काम काम की बात कोनी, उल्टा बोलै मेरी माँ नै। तेरी माँ मेरी बेटी नै बैड़ा बोलै सै। छोरी की दो तीन फोन आ लिए, बोले बाबू सासू किमी किमी कह सै। मन्नै तो एक ए बात कह राखी सै, बेटी घर का तो सारा काम करै और फालतू बोलै ना, एक नहीं तीन चार सुणा फिर उसनै। बाबू, ना तो घर का काम करदी, अर म्हारे घर में के कोई और लुगाई सै, इसे की चौधर सै। या बात होए ना सकदी, इसे संस्कार कोनी दे राखे मेरी बेटी तै। तो हम अच्छे संस्कार दे राखे सैं मन्नै। तो मैं के झूठ बोल रहा हूँ बाबू? फिर हम झूठ बोलां तो जी, हैं? आप 10 दिन मेरे गेली चाल के देख ल्यो। वो काल तक छोरी म्हारे धोरै रही थी जी। चाह का कोप भी कोनी प्यांदी, सवेरे मेरी माँ बनावै है चाह। फिर एक आध दिन तेरी माँ नै चाह बना ली तो के पटमेड़ी माच गई? एक आधे दिन? हैं? रोज सवेरे खेत में जाऊं हूँ, रोटी मेरी माँ दे के नै आवै। वो छोरी का तेल काट द्यो, सब किमे उसे का सिम रह सै के, डांगरां का भी, खेत का भी, घर का भी, मिलजुल के काम करया करें। ठीक सै जी। मन्नै बेटी दे राखी सै, बेटा लिया सै? ठीक। फेर न्यू कहो सो। ठीक ठीक के है, गलत कोनी कहंदे हम। तू मत समझाण की। और छोरी मेरे कोनी लेंदे हम, ना तो न्यू कह म्हारै काम करण की टाला कर दी बेटी। या भी टूटी पड़ी सै, ढीली हो रही, राम जाणे। अरे, के करण लाग रही है, क्यां बड़ रही है? के बड़ रही सूं, मैं तो क्यां हाथ लाऊं सूं नै, वो किसे का यो नट ढीला हो रहा है, किसे का किमी हो रहा है, क्यों घर का नहीं भी ध्यान कर लिया कर। अरे तू मन्ने के कर दिया? मैं तो देख मिस्त्री ने बुला के ले आया हूँ, गैस चूल्हा आला ने। गैस चूल्हा आला तो स्याणा ठीक सै, या चाकी है या भी खराब हो रही है। मैं तो किम देखूं नो कै फूट्या कै टूट्या, इसका यो ठीक करवाओ पहले तो। यो फिरण आला है, यो न्यू का न्यू लिकड़या है हाथ में मेरे तो। के पीसूं बता इब? इसने तो रामफल ने बुला के दिखा दूंगा मैं। इब यो गैस चूल्हा आला मिस्त्री आ रहा है ना, गैस चूल्हा दिखा दे एक बार। तेरा दिमाग तो नहीं सटक गया? कड़ै आ रहा है, मन्ने कोनी दिखै है। अरे आ रहा है उरे सै, आव भी गी तू आगे ने। हाँ, ले, ले, मैं तो आ जाऊंगी आगे ने। भाई, ठीक हो जाए के यो? 3 दिन हो गए, जम्मा दुखी हो रही हूँ, चा की घूंट बिना भी। बिल्कुल बढ़िया हो जा भाई, सर्विस बनेगी इसकी, एक दो आइटम घलेंगा इसमें, 12 महीना की गारंटी बनेगी। आइटम? हाँ। मेरी बात सुन। हाँ। गुआंढ में कोनी इसके ताड़े का मिस्त्री, एक नंबर का मिस्त्री है यो। आज तक कोनी, 40 साल हो गए इसने इस काम का लगी। बूढ़ा हो गया कती बता, काम करता करता। वा तो ठीक सै, फिर सर्विस अर वा आइटम अर वा थारे धोरै सै के? सारा सामान सै। भाई, मेरा पैंडा छुटवा दे, तू इसने ठीक कर दे। मैं आप तेरा पैंडा छुटवा द्यां, कोई शिकायत नहीं आओगी प्रीतम, बिल्कुल बढ़िया तै बढ़िया बना के दूंगा। ठीक सै भाई, बैग लिया हूँ और बैठ के बाहर करा आराम तै काम। ठीक सै, ठीक सै। मैं इस चूल्हे ने तार के आऊँ। हाँ, तू तार ले। चाल तो इतना ठीक सै। कर तो देगा, ठीक ही हो। कर देगा, बावली बातां कोन लग गया करूँ। बावली तो कोन लागूं, इब इसने चाह क्यां की प्याऊं, यो ठीक तो कोनी दिन होई। मेरी बात सुन। हैं? चाह पाछे पी लेगा यो, चूल्हा ठीक कर देगा पहले। ठीक सै? ठीक सै। टेंशन ना ले तू। हाँ, तो न्यू कहा इस चाकी खातर भी मैं उसने रामफल ने बुला लेऊंगा। बुला ले, मैं दुखी हो रही शरण से। आज जो ये छोटा छोटा काम सै ना, हाँ। सारा निपटा दूंगा मैं। बुलाओ। ठीक, बेरा कोनी है, बहू आए पाछे रोज रोज आज यो चीज खराब है, आज या चीज खराब है, कदे मशीन खराब हो जाए है, कदे किम्मे हो जाए है। हे भगवान, मैं तो आज धन्य होगी तेरी बात सुन के न। आज मेल ली सारी जिंदगी में तने, ना तो बहू की मेल लिया करता। अरे तो ठा ले, ठा ले, ठा ले। ले आऊं मैं तो, चाल। माए, ए माँ। हाँ। वो बटेऊ जाने की तैयारी कर रहा है। अरे मंजू होगी तैयार? हैं? भाई, होली, होली तैयार। सही है। हाय, के तैयार होली? और के, जाऊँ हूँ, मैं तो मुश्किल घाली थी। हाँ ए, तड़के तो तू न्यू कह थी, अक मैं तो डटण खातर आई हूँ। कोई बात ना माँ, पाछा आ जाऊंगी फिर। कल माँ का जन्मदिन रहा रे, मैं तो सोची तू जन्मदिन खातर आई है, तू ही भाज ली। ओहो, मैं तो भूल गई थी माँ का। जन्मदिन ना छोड़ा ना तू। क्यों भाई, कह दे, मैं कोन्या जांदी। माँ का जन्मदिन रहा और तू न्यू कह चल, चल, चल। फिर वो तो भाई तैयार हो रहा जमा, इब उसका गेल मैं जा। फिर वो रहेगा तैयार, चले जाएगा। कोन मानता। ए, किसी बात करा सै बेटी, कर दे वार, फिर बटेऊ की चाल है। वार हो सीधा। बाबू, कोन जाणा, माँ का जन्मदिन है काल का। एक बात बताओ, बटेऊ भी काल ने चला जाएगा तो क्या हो जाएगा? कि जरूरी है भेजना कि सासू रही, आज तो वहाँ संभाल आप संभाल लेंगे वे। अरे के जन्मदिन मनाना जरूरी बुढ़ी रांड का? ए, बाळकां के मनाया करे जन्मदिन। पर मम्मा ने तो न्यू सोचू थी, मन अरे, काट दूं सा केक, यही बेब का सै। साना खाड़ा कर देगी, मन्ने बेरा सै। तो बाबू ले आई। हाँ। तेरे के लगा। ना तेरे जाके ना। लगा दूंगा भाई, 2-3 हजार रुपये लग गए वो, और बढ़िया माल बना लियो आज। के है? कह दे फिर जाके ना बटेऊ ने, अपन कह दे, कल तेरी सासू का जन्मदिन सै, केक खा के जाइए। तो मैं कह दूंगा, माँ का जन्मदिन है, सासू सुसू लगानी जरूरी है? तो उसकी तो सासू है सै। हमें ले, तेरी भी सासू सै, इतर ना ले। अरे भाई, डटा तो ठीक सै ना, तड़का फेर आ जा, कह दे, और के बना दो। तड़का फेर आ जाएगा, फेर भाड़ा लगेगा। बात आ जा, के कराई बे? फिर ठीक सै, तड़का ही चले जाएंगे, कह दूंगा मैं। ले भैया, लगा दे वाड़ मोमती सी। ले। लगा दी। हाँ? बस, लगा दी, सही लगा दी। यार, ये जुण सबड़ तो चसनी थी ना? के हो गया? वा इसमें धस दी। ये धस गई? बस की चस ली बस। बाबू, उरले पासे तो चस ए, ये सारे उल्टे काम करेगा। मैं पहले नाटू थी, मैं इससे बढ़िया तो देसी घी का तो हलवा बना लिया है। के खाम का ये पीछे लग गए इसके। अरे वो नू ले, ले भाई, पहले। ए, कड़ा तम मन बाबूजी बनाओ सो, दे भाई, देख। ये के है यो? देख। हैप्पी बर्थडे माँ। माँ, काट, केक काट तू तावड़ी। केक काटूं? आए, मन में शर्म आवे है। ए, माँ, काट दे। बाबू, हाथ ला ले तू भी। जब अब बाहर चल जा तू, मेरे मन शर्म आवे। बाबू, हाथ ला ले। इसका के जन्मदिन है? लगा ले, लगा ले। ये बात होगी माँ। ला ले बे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday प्यारी माँ। लखा ले। ले, फिर नु कहोगी। हैप्पी बर्थडे माँ। ले, ले। Happy birthday. झूठा तो नहीं है? पर तेरा मेरा किसने बांटे लिया? और किमें रह गया बस। के बात होगी भाई जी, कसूता काम कर रहा है यो आदमी तो, हैं? तो बेटा, ये तो केक का दाम कट लेंदे, खा लेंदे, के बात होगी? तो तू जा फिर। 3 दिन हो गए मने। फिर बैठा किसने रखा है? 3 दिन हो गए। ना, एक बात बता, जब तेरा या इतनी तगाजा हो रहा था, तो तू सामने चला जा बेटा, हैं? घाल दे कटोरी में मड़ा, हाँ। मैं ले आऊँ सबके घालण के। और? ए, सारे मुंह टीसी टीसी कर पकड़े। आजा, क्यों नाराज हो है? सुणे है के? हाँ। क्यां में लागी रह तू, बेरा कोनी। चादर सुखाई सै या। उस कन कंपनी वाला कन जाके आया था मैं। फिर के रही? पैसा दे दे, मैं साई दे के आऊँ आज। साई दे के आओ आज? हाँ। कोई ना, साई तो दे आइए। मैं नू कहूँ थी मिक्सी ल्याणी है एक जूस की। मिक्सी ल्यावणी सै? हाँ, जूस काटण की। वो जूस वाली रही अपणे पुराणी थी। ए भगवान, टूट गई वा। टूट गई, एक काम करे, आड़ै नै छोड़, ऑनलाइन मंगा दूंगा तेरे कने। ऑनलाइन कितने दिन में आओगी? और बढ़िया ल्याणी सै कंपनी की। तीसरे दिन, आज ऑर्डर करा, तड़के परसों आ जाएगी। देख लिए। ये अरे सौ सिस्टम चल रहे हैं, ये अमेजोन है और सिस्टम सैं बेहतर सैं। फिर रुपये तो अलमारी में ना धरे थे, ले जा भाई। मैं तो वो सारी अलमारी देख आया, किधर राखे, मन्ने कोन पाए इन्हें। पाण नै वे इधर थोड़ी ना पड़े हैं, लॉकर में धर रखे हैं, और चाल दे दूंगी काढ के। उसकी चाबी बेरा कोन कड़ै धर राखी थी, वो लॉकर खुल्या कोन नै। उसकी चाबी मन्ने धर राखी सै, मैं दे दूंगी। अरे एक काम करूंगा। हाँ। वह ट्रैक्टर की साई दे के ना, और रीना ने ल्यावण चल्या जाऊंगा। सही कह, यो काम तो बढ़िया है। हैं? और के? न्यून का न्यून जाके ले आऊंगा। हाँ, छोरी बना के है। हाँ, और वो तड़के बात सै, छोरी करया कर नेक जतन सारे। नेक जो वो भाई, छोरी का हूँ सै। ठीक सै, चल पैसे दूंगी, आजा। फिर, अरे तो इतना तगाजा क्यां लाग रहा सै तेरे? और के बड़ तू मंत्र मारेगा, आजा। एक बात बता दो, फिर इनका कसूती तावळ लाग जाए, लुगाई का करड़ा काम हो सै। चल काढ। सुणा है के? सुणा है? हाँ। वो मेरे भाई तै बात हुई थी, वो मन्ने लेण ती आवा आज। क्यों भाई, इसा के काम हो गया उसने? काम क्या हो गया? मेरा भाई ट्रैक्टर ट्रुक्टर लेता होगा, तो नू कह था कि बेबे सेड़ तेरे धोरे करवाऊंगा, और कई दिन हो गए, पांच चार दिन डट के भी जाइए। के जरूरी है तेरे कने करवाओगा? तेरे काका की छोरी है, उस कने करवा लेगा, अर वा कुंवारी है। क्या तै तुम भी करवा लिया करो ना काका की छोरी पे, तुमने तो थारी बाण जब्बे चाहिए, हैं? अरे तो आ जा सै, तेरा ले भी के जा सै? तो फिर मैं के ले आऊंगी सा? और देवगा तो मेरा भाई खुश होकर देवगा, मन्ने सै उन धोरे तो देण नै, थारे धोरे ना होगा, थारी बाण ती किमे देण ती। बस साला देवगा तने आंधी ने धक्के। अरे जब मैंने कह दी, मैं देण लेण ती ना जांदी उड़ै, मेरा भाई ट्रैक्टर लेवै है, खुशी का मौका सै, मन्ने बुलावै है, मन्ने लेण ती आण लाग रहे, तो तेरे क्या दिक्कत सै? लुगाई रहण दे, वो तीसरे दिन फेर गिणा होगा, मन्ने उस टाइम पर बुलाई, तेरे ताई वो दिया, वो करया। मैं तेरी परमिशन ना लेंदी, मैं तन्ने बताण ती आई हूँ। मतलब थारी बाण आ जाओ किसे टाइम पे, चाहे वह 10 दिन में आ जाओ, चाहे हफ्ता आले दिन आ जाओ, फिर तो उसका यो घर सै, हैं? और जब मैं अपने घरां जाण खातर थारे तै किमे पूछ ल्यूं, तो आड़े काम कौन करेगा? तीसरे दिन उड़े जाई रहे है, थारी ये बात सुणन ने मिले मन्ने, क्या तै दबवार हूँ थारी मैं? अरे तो म्हारा ब्याह राखी है, दबवार तो होना पड़ेगा। अरे नहीं बता दे, वो डांक हाथ हो रही है, उसके घर कौन तेरी बेबे भी ब्याह रखी किते, तुम तो ना दबवार होण देते उसने। अरे तो उनका तो डांगर कोन है, आ जाए। डांगर कोनी ना, बेच दो फिर सुसरे के ना, मन्ने आड़े ओट रखी तेरे डांगरां में डांगर होणा। क्या तै बेच दे, और क्या दिखाई दे? तने एक बात बता, तने मुंह पीण ना चाहिए, तने अच्छे गाढ़ा दूध है। दूध काम करूंगी तो दूध पीऊं सूं, और जे डांगरे ना होंगे, काम मैं ना करूंगी तो क्या की गड्डो? अरे तो बढ़ाना हमने मारेगी के? तू मारेगा के मन्ने? मन्ने आराम तै टिकाई तो ना पूछी आके ने, मखा मेरा भाई आवे है, मैं जाऊंगी। एकदम तो मेरे सर पै आण का कौन सा मतलब है तेरा? टिकाई तै बात करे रे। हाँ तो भाई टिकाई तै मन्ने कह देना कोन जाणा बस। तेरी ना चाले तै। क्यों? ठीक सै, बेच ना रखी मेरे भाई ने। और इस घर जाना तै। इस घर में तेरे फूफा की चाल लगी, मेरे भाई ने बेच के रखी, तेरे भाई ने ब्याह रखी है ना, तो म्हारा फर्ज बना, तू म्हारे घर ना रह, सुथरी क्या तै? बेची कोना, फर्ज बना है थारा। मेरा भाई लेण लाग रहा है, तो मेरा कोई फर्ज कोनी मेरे भाई खातर। क्या मैं फर्ज कोनी? रांड के सदर आए मारूंगा। हाँ। कोई बात कोनी, ताण दे मेरे भाई ने, उन्हें नाट जिए तू। हाँ, नाट जाऊंगा, लाइट लग रहा है। ये तो बोले हम न्यू कर देंगे, न्यू कर देंगे। बोले घर तो छोरी दिखाई दी, बस आपका घर बार की होई। अरे इसका न्यू लाग रही है, हम तो जाएंगी, जाएंगी। इसी जहाज कोन ल्यांदा, कोई पुराना डोडा ले आवेगा। माँ। आ गया बेटा? आ गया। न्यू कहूँ थी एक बै चा की घूंट बना दे, सर में जमा करड़ा दर्द हो रहा है, कति चक्कर चढ़ गया मेरा तो बस में। तेरा दिमाग तो ठीक होगा, आग लगा दे। इतना है भर के लेगी थी, इतना है भर के ले आई। तो फिर के बात होगी, घर तै तो ले आया करें। घर तै तो लाग रही तेरे। रोले नहीं करे ना बेटा, के रोले ना करे माँ, 3 दिन हो गए, बेइज्जती करा दी मेरी। बेइज्जती क्या मैं करा दी? हैं? मेरी सुन, मैं चुप हो जाए एक बार। इसकी माँ का जन्मदिन था माँ, सारे मेहमान आ रहे थे, सबकी रेख देख करी, मेरी जात भी ना पूछी। जात बूझण ना तू लाग रहा पटवारी, तन्ने देख ल्यो सब। बेटी, लुगाई की इज्जत माणस गेल होया करे सै, जो इसकी इज्जत नहीं बनी तो तेरी भी इज्जत कोनी। मेरी तो सुथरी इज्जत होई सै, इसका तो खामखाई आई कोनी होंदी। क्यों, तेरी माँ ने 100 रुपये भी मान भी कोन करी माँ मेरी। भूल गई होगी। हाँ, भूलण ने क्यों? इतने मेहमान आ रहे थे तो भूल गई होगी। जा, अच्छी बात है, भरमाई तो खामखा की खिचड़ी बनानी है ना। खिचड़ी कोनी बनांदा यो, यो सही कह सै। तू न्यू बता, इब आड़े ला ले तू, उरे और लुगाई बैठी हो और मैं तन्ने चाह ए नहीं दूं, एक छोटी बात सै। हाँ। तो तेरे मन में क्या गुजरेगी? कोई बात ना, इब मेरे खातर चाह बना दे बढ़िया सी, कड़क सी, अदरक गेर लिए। बना के पी ले। मैं इतना लंबा सफर चाल के आई हूँ, बना के पी ले। अपने घर में बड़ा बोले तू तर तर, उड़े जबान ना पाटी तेरी। हाय, उड़े इसकी इज्जत ए नहीं बनी थी, के बोले है? अरे इज्जत न्यू कहा करे हैं, सासरे में चले जा ना बटेऊ, और छोरी सेती जा रही हो, तो इज्जत दूनी करवा दिया करे बेटी। तू क्या जोगी कोनी मेरी, इसका मतलब है? छोरी बेइज्जती करवा दी। इसकी बात तो मान लाग रही सै, तन्ने के बेरा पूरी बात का, अच्छा, खामखा मेरे सिर पर चढ़न लाग रही। 3 दिन हो गए देखे, कपड़े सिड़े सैं। फिर सिड़े जाएंगे, लेके क्यों नहीं गया? जब तो लाग लिया मेरे गेल गेल। न्यू बोली शाम ने उल्टा आऊंगी। तो चल ने। बेटा, कोई बात कोनी, न्यू कहा, अरे भूल गई होगी। अरे के झंडा लिकड़ ज्या, अर 10 रुपये फालतू दे दिया तो। माँ, मन्ने इसका बाबू तै बात करी थी, मन्ने समझा दे, वो भी मेरे सिर पर चढ़्या। भूल गई होगी, तै भी इन्ने की मेर ले सै। मेर तो मैं न्यू लियो हूँ बेटा, न्यू कहा करे हैं, या तो नादान उम्र सै, मैं समझदार सूं, इसके बराबर हो जाएंगी, तो फिर के फर्क रह रहा है? और के गेर दिया, मैं देखूं उसने, बात के बरा के चा कोन बनावे। अच्छा, खड़दू खाना माचे, ढूंढ में भी देखी जाएगी किस तरह बसाओगी। छानी काटू मैं ते पाछे देखूं चाहता। के छोटी छोटी बातां लेके तैं भी ये न्यू चल्या करे ना, घरेलू धंधे ही तो। मैं तो सतीश किम्मी कोनी बोलती, यो छोरा है ना, इसा गरम सुभा है, यो चिंगर जैसे। इसकी खातर मैं तो बताऊं थी, इब इसने ना बेरा पाटेगा, तो फिर ये रोले मन्ने उल्टे करेगा, न्यू तो बताई कोनी। सतीश, छोटी छोटी बातां की बड्डी बात बन जाया करें, आज ये छोटी है। ना बनन ना दो बड्डी बात, मेरी बात सुने, जिस तरह की वो है, गृहस्थी की नीम धरे ना, वो ब्याह कर दिया, हाँ, भी वा नीम धरी गई, वा आगे जाके धीरे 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 बने सैं सारे काम। एक कदम तक कोनी बण्या करे किम्मी भी। ये मेरा इसमें खोट के है, न्यू बताओ। ये बहू ने कह दी, "आउंदी, आउंदी, माँ तू चाह बना के दे दे।" मैं चाह बनावण चाली, इन्ने तो यो रोले करे, इन्ने छोरा रोले करे। और मैं न्यू सोचूं, एक टींगरा है, सतीश घणी हलीमी खैंच रही हूँ मैं, मैं बस्या रह जा ढूंढ। और ये मन्ने उकरेली झांस बता, और आखिर ना मुंडी मन्ने होना। मेरा पड़ोसी बळद ले आया। हाँ। वो बळद ले आया, बोल्या, "भाई, एक तै तो पैर कोनी पड़े, दो ले आऊंगा।" एक और ले आया, वो दोनों जोड़े। हाँ। और वो रेहड़ी सी बना रखी, वा टेम्परेली सी। हाँ। उसने मारा भाई, कदे तो टिब्बी तै तले गदड़, कदे एक भाज जा, कदे दूसरा भाज जा। हाँ, कौन से जुए तले कोनी आवे। 2-3 महीने, बल्कि 6 महीने ला दिए होंगे उन्हें दुखी होंदा। मैं कहा, "भाई, ये मार गए किते, ट्रक के नीचे दे दी किते।" हाँ। न्यू बोले, "भाई, मैं खेतां में ले जाऊँ।" तो मैं किसी ने और ने मारेगा। हाँ। और वह बळद सै ना, मेरे बेटे गज बरगे चालने कत्ती। तो न्यू ही सही हो सिस्टम भी। यो भी न्यू ही सै, हाँ। साल, 2 साल, 5 साल ये न्यू ही डगमगाए की ने, और पाछे सीधे चालने गज बरगे। अरे तो मैं न्यू ही धमकाई जाऊँ इसने। हाँ। वो कोई बात कोनी, बालक सै, समझ जाएंगे। मैं न्यू है, समझानी तो पड़ेंगी, देख रेख करनी पड़ेगी। ना, न्यू बताओ तमी, ये बासन में मैंने को पानी भर दे बेटी, उसने मट दे ही मारेगी, वो पीतल का थोड़ा है, फूट गया, फिर मैं के कहूँ उसने? अच्छा, मैंने कोई मैं कासन मांज ले, मैंने को सतीश, इब तम बैठे हो ना, आड़ ताई खुड़के सो, न्यू मारेगी बड्डा बड, बड्डा बड। अर बोल जिया तन्ने कोई मांज ले तेरे को। हाँ, वो बुलाण खातिर है सही ये। हाँ। कोई दिन की चोचलेबाजी सै, और या हवा इसी चाल रही सै, चुप जाड़ बीच बैठे रहो बस। हम भी थी सतीश, थारा आगे भी। वाह, टेम गई। फिर वाह, हम के लुगाई कोन थी, ब्याही तो हम भी आई थी, सासू म्हारे भी थी, आख्या तै भी डरया करदी। अरे वो बखत कोनी तो इब। तो उतनी तो इतना रोब भी कोन जमांदी तो हमी। संस्कार कोन रहे इब, माँ बाप शिक्षा दिया करदे बेटी ने, बेटी भाई उलाहना ना लेइए। हाँ, सच। अरे इब कोनी वो बात है। यह बात और बताऊं, सोनू न्यू कह था, मेरे सुसरा ने मैं न्यू कहण लग गया, मेरी माँ का स्यामी बोल रहा है जी। बोला, मेरे सुसरा उल्टी मन्ने कहण लग गया, बोला, तेरी माँ रांड ना लखड़ कोनी, फलाण कोनी, धकड़ कोनी। भैया, रोले आड़ हो रही सै। हाँ, म्हारी बेटी में तो संस्कार सै। हाँ। और एक बोलोगे तो बोला, चार कहेगी। मैं बोली, बेटा, कोई बात कोनी। बस ठीक सै। हाँ। किम्मे फायदा कोनी। बालक ने वो न्यू ही तंग करया करे। तो न्यू करियो, थम शहर जाके आओगे? ना, एक बार सरपंच धोरै जाके आवां। मैं बिंदोले सामने रहे थे, उनकी कौन थी? तो फिर आऊंगा, ले आऊंगा मैं। वो एक किमी फार्म फुर्म बूझ जाएंगे, उसने नरेगा लागण की कह बता वो। अच्छा। तो मैं कहा, वो हमारे पड़ोस में दो चार गरीब आदमी सैं, मैं कहा, यार, लगाए थे क्यों नहीं, हाँ। गांव दुखी हो रहा। ठीक सै, किसी का काम चलता नरेगा, अच्छा। नरेगा कोनी भाई। हाँ। एक बात और भी सुनी है। के? ये लेडीजां की सिलाई मशीन भी आ रही है इसके धोरै। हाँ, वो सारी बूझ लूंगा उसने मैं। स्कीम कई आ रही है इसके ना। आजा, चल ना फिर। देंदा कोनी हो। ताली बात सुन के जी तो मेरा भी करे, बहू ने दिवा दूं, मेरा करे तो कोनी के। ना, ना, मशीन तो चाहिए करना। आऊंदा ले आऊंगा मैं बिंदोले। देख के टिक की बात बतावै सै, छोटा है, समझदारी बात करै, अर मारला दोनों पासै। इसका गधे मेल दे है बहू की, हर एकली नै मन्नै कह दिया, तू बढ़िया है। हैं, काहे कोनी मेरा पाट्या। तन्नै ले जाण की तो कह दी, तू न्यू बता दे थारा के काम खुंड रह्या भाई? आड़ै कुण काम करेगा? हैं? मेरै दूसरी बहू आ रही है, अक इसनै भेज दूंगी तो वा काम कर लेगी, अपणे पै ना बणै। या तो मौसी 2 साल तै आई सै, पहले करया ना करदी तू काम। तो छोरा, हमनै नू ही ब्याहा था, घर नै काम कर ले बहू। सारे नू ब्याहवैं हैं, अक बाबू घर नै काम कर ले बहू। हाँ तो फिर तू क्यां तै दंगालै है? के बात है? दंगाल नहीं सकती, हैं? खुद की छोरी तो इतनी प्यारी लागै तो ब्याह दी तो मौसी ये थोड़ी है कि आण जाण भी तोड़ दोगे। और आण जाण नै कुण नाटै है? दो दो तीन तीन दिन का के मतलब हो फिर? नाटण ला रे रे। हैं? बोल रहा है। अरे हम तो क्यों नाटां थे, बात सुणे, न्यू बता दे। कोई बार त्योहार होया करै सै, हैं? और रक्षाबंधन में चली गई, तो ठीक सै। त्योहार है सै, ट्रैक्टर लेगा अगला, अरे तो यो तो बड़ा त्योहार सै। हाँ, ट्रैक्टर लेगा डंडा, और वो इसका या नाड़ नहीं बांधी, चल कोनी के? मेरी बात सुनो भाई। ट्रैक्टर आड़ै लियाओ या नाड़ आड़ै बांध दे रे। न्यू कहना चाहूँ थी मैं। क्यां तै लियाओ आड़ै? अपणे घरां ल्यावांगे, अपणे घर की देहली में बांधूंगी मैं तो। फालतू ना बोलण नै। हाँ, फालतू ना बोलण नै। हाँ। के बात है? तन्नै भी तो जमाई और छोरी आई हुई राख लिए थे। वो भी अपने बन के नाम अरे छोरा, अरे छोड़ दे ना। रिश्तेदार है, ऊंचा ना बोल, नीचे बैठ जा। ऊंचा ना बोलता है। मौसा। बेटा, तेरी मौसी कै देख पायां बाटे आऊं, इस पर काम कोनी बणदा। चालदी चालदी कता जा। बाबू, तू कर लिए, तेरे छोरे पे करवा लिए, ये बैठे दोनों जने। शर्म आवै है, हैं? आवै सै। बेशरम है। भाभी, एक काम कर दे, न्यू कह कर तू उड़ै रहण लाग जा ना। तू तो बड़ा बोले ना, ना थप्पड़ा में थप्पड़ा लेऊंगी तन्नै। हाथ लगा के दिखा। इसका क्या मतलब बीच में बोलने का? बीच में तो पाड़ दूंगी मेरी सुसरी नै कदे। नहीं तो इतना ज्ञान दे राख्या इसकै मौसी, ब्याह ठा राखी सै, न्यू कह उड़ै रहण लाग जा, क्या मतलब है इसका? तो फिर तुम तीसरे दिन आड़ै ठाणा बणा रे। और तीसरे दिन थारी बैठे राख नै। इसको तो म्हारी रोड़का है भाई। के म्हारी का घेटी में गूठा दिवा दे तू। हाँ। मेरे दिवा दे तू घेटी में गूठा, तेरी माँ पे। रांड काम करती रोवै है। क्या काम करती रोवै है? कौन करे फिर? अरे घरां भी ना जाऊं अपने। अरे सारा दत्ता है ना मेरी छोरी पै बाज रहा है भाई, वो रड़कै है। वो आ जा है ना, इनका हजम कोनी होता उसका आणा जाणा। दांदा मौसी किमे कोनी बाजदा, शुभ काम सै, 6 महीने हो गए। इनकी परमिशन लेने की जरूरत ना, आड़ै बेच राखी, उतने ब्याह राखी, पहले तो तू ही बता दे। ब्याह राखी सै, मैंने बेच थोड़ी राखी है। ये कोई बात हो रही है, कहो ये जब जाएंगे, ये नाटेंगे। अरे इतना ऊपर तो जा हवा। मौसा इतना ठिठोरा दिखावै है ना, पैसे थोड़ी गिणा रखे सैं। बता, पैसा वाली कोई बात कोनी, बीच का आसंग तो कोनी होंदी म्हारे इसकी। आसंग तो ना तो अच्छी तू क्यों बोल रहा है? ये छोरा कहण लग रहा। कारण बेकारण घाल्या करे रिश्तेदार। जिस ढाल तो ले जा है ना, हाँ। कि तू ढाल छोड़ जाइए, कदे मेरी बाट देखा के लेण आवैगा सो के, लेण ना आंदा। ठीक है? बाट कर देता, छोड़ जाऊंगा मैं। हाँ, छोड़ जा, ठीक सै यार, देख, बणे होण तैयार हो ली। हाँ, तो फिर बेरा था, तो मेरा भाई आवैगा, कही कोनी थी। हाँ, तो बेरा था, तेरा भाई आवैगा। कोनी थी तेरे कानां में का मन्नै। काटी थी। अरे, बकवास करने। अरे, तो घर क्यां की मान्या करे हैं? जिन्ना नाटण लग रहा है। दंगालण की जरूरत अरे, है। बेशरम है भाई। खड़ा बराबर में। हाँ, तो मेरा चलवा दे, कुण सी पिस्तौल ले रहे हो? जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई? हाँ, तेरी तो लोई उतर रही है। पहले तेरी उतरी, छोरी की उतरी है वा। छोरी का रोणा भाई। हाँ, छोरी का रोणा है। इसने समझा ले, म्हारी छोरी देख के मैं नहीं कहते कि हाँ। अरे, वो इसने मजवाया सै ना, सीधा ट्रैक्टर आड़ै लिया और मार ली ना, सारा घर कण ला रहा। ये ट्रैक्टर पुराना था, ट्रैक्टर लिया होगा। बस। हाँ। लेवैगा। पाड़ दियो पन्नी उसकी। अरे लेवैगा, लिया कोनी है। जाएंगी मैं। ले लिया मौसी। अरे रहण दे थारे, तम बोल बतला दे ढंग तै लियो। एक भाण किमे कह है, भाई किमे कह है। सफाई दे हम, कौन देंगे? हाँ, बात तो एक कोनी इनकी। ठीक है। इब खागा हमने। चल आ जा ना भाई, अब रो पिट कर लेंगे। इब काम करेंगे ना, बेरा पटेगा ही ना। ए, तेरे में सर कोनी, ए बेशरम है। हाँ, और इसका क्या गुंडी। जेठ के भरोसे बालक जाम रखे है के? खवा दूंगी अपने ना, प्या दूंगी। तो आगे बस छोरी ने रोस बता, छोरी की वो। लाग जाओ रे अपना काम धंधा है, मेरे पति भी काम ना बना भाई। इसका तो पापा पाद रहे थी ना वा। इब गई है ना, लेण ना चला जाइए, इनने पाई छोड़ के चला जाएगा इन्हें। आ जाएगी डायन वा, वो तो माणस खाणी है माँ पूरी वा। राम राम, ठीक है रीना? हाँ, मैं तो ठीक सूं, तुम भी ठीक सो? हाँ, ठीक, आ जा भीतर, आ जा। अरे भाभी, मकान मकान तो ठीक बन गया यो, है ना? गई थी जब चिनाई लागी रही थी। और तोता बांधण तो तू आई थी बावली। और जब मैं तो कहूँ मैं वहाँ पूरा हो गया, बस वो पेंट पैंट सारा गया, शीशे शाशे रह गए खड़के के ना। हाँ, के बात जी, घणा ही टाइम लगाया है के मैं? ये टाइम ने तो क्यों का कलेश कर दिया भाभी, आंती आना। कलेश कर दिया? क्या खातर है? राजी खुशी ना भेजी के? हाँ, कड़ै राजी खुशी भेजे थे, रोणा पड़ गया उनका तै। इब उनका न्यू हो रही है, काम कौन करेगा? फिर क्या हो गया? अपनी छोरी ने बुला लेंगे, दो चार दिन डट जाएगी वा। ए भाभी, आज तड़के गई है छोरी तो उनकी, यो ही तो दुख हो रहा है। और 10 दिन पहले आ ए रही थी, हैं? उनकी छोरी तो आ जाओ वो ठीक, और मैं किसे की छोरी कोन्या के मैं नहीं जा सकती अपणा घरां? फिर अपणा कहीं कोन्या? अक ब्याह राखी, हमने बेचण राखी या? के थोड़ा होया सै रोला उन साथी। ऊपर तो हो कै आई हूँ भाभी, हैं? और इसके, मेरे भाई के सामने भी इतना बोलण लाग रहे थे, मेरी सासू डटी ना को थारा बटेऊ डट्या ना। कुण सा है कोनी, कुण सा दिमाग तो सै कोनी, मौसा उसते ज्यादा है, मौसी उसते ज्यादा है। बेरा ना किसे टकरा गया हमने तो। अरे भी न्यू बोले, अक के कह हम नहीं लेण आवांगे, जिन पायां जा ना, उन पायां छोड़ जाएगा तेरा भाई। मन्ने तो ठीक सै जबे, हाँ। मन्ने भी या इज्जत है, जब ती लेण नहीं आओगा ना बटेऊ, मैं छोरी ने भेजूं कोन्या, म्हारी सुणनी कोन्या या। छोरी का हिसाब हो सै, भाई लेके आवे, हाँ। और बटेऊ गेली जा। हाँ तो भाई जाते कहूँ मैं, तू ना चालिए छोड़। अरे ना, तेरा भाई ट्रैक्टर ले आओगा। तूने तो बता दी थी मेरे भाई ने, वो तो उस खातर तो आई सूं मैं। मैं पीछे लाग रही थी, मका सारे ना लिया। तो झूठ साच बोल के देख ली थी भाभी, मका ले राजी राजी भेज दे, मैं माँ ट्रैक्टर आ लिया, ट्रैक्टर लेण जांगी, हैं, सारी ये बात कानां काढ़ ली थी, पर क्यूकरे भी नहीं होए ये माणस अक भाई कोई बात ना, खुशी का मौका ले, छोरी छापरियां ने बुलाया ही करें, खुशी का टाइम सै। रोणा पड़ गया, न्यू कह सेकंड हैंड ट्रैक्टर लेंगे, ये तो इनका ब्योंत कड़ै है। क्यों, म्हारा के हो रहा ब्योंत ने? हाँ तो सेकंड हैंड क्यों लेंगे हम? हाँ तो उनका न्यू हो रही है ना कि पाछा ये तो ढूंढ बनाया था, इब ट्रैक्टर के जुगाड़ करते हैं इन इस तो मैं कहूँ थी, मैं कहा मन्ने ले चाल, ना चार सुणा के आऊँ बड़ी आली ने। सुथरी कोन लाग्या करे भाभी छोरी के। क्यों? ना, ना, कोई बात कोनी, मेरा भाई जा रहा था ना, मन्ने उससे की ठाट बतेरी थी। बोलण ने तो मैं के घाट सूं भाभी, देश में नहीं सुणा के आई हूँ। सही करया। और के, हैं? अरे रीना, शुरू के ऐसे सै कि यही करया सै इनने। मैं न्यू कहूँ भाई, बहू पै तो न्यू सोचा है, दबकै ना काम ले लिया। हाँ। और बेटी ने इसी शिक्षा देकर ना राखा है मेरी सासू, अक ना अपनी सासू का नाका में दम राखिए, काम का हाथ ना लाइए, और तो और चाह पानी भी अगली सासू दे रहा ना बना के जब पिए, इस तरह की शिक्षा दे है अपनी छोरी ने तो। अरे के मतलब होया? तू न्यू कहती, छोरी बटेऊ 3 दिन बैठ के गए। हाँ, और के, बटेऊ ने तो न्यू कही, मेरी माँ बीमार हो रही है, और सांझ ने घाल दियो जी। घाली नहीं मेरी सासू ने, और इसी आवाज छोरी न्यू बोली, मैं नहीं जा एक तलाक, के बे तो वो जन्मदिन का बहाना अड़ा दिया, और के बे के मैं अड़ा दिया। बताओ, बूढ़ी लुगाई का के जन्मदिन मनावा थी ये? हाँ, और उन लत्ते हम बटेऊ 2 दिन ती बैठे रह रही, इसी बिरान माटी करी वो बटेऊ की, ढंग से टाइम पर ना चाह ना पानी, लाल मिर्चाई ला तो रोटी दे उसती। हैं? और आप खाया मटर पनीर, मैं कहूँ थी माँ, बटेऊ सर का ताज होया करे। मैं थोड़ा दे दूँ घाल के नवा सब्जी, बटेऊ ती भी न्यू बोली, कोई जरूरत ना देण की, मेरी छोरी के ला तीसरे दिन आओगा यो। 1.5 साल में तो आई है छोरी, और वो भी कलेश कर दिया। न्यू दुख हो रहा था ना कि एकली क्यों ना घाली, एकली आ जाए, मेरी छोरी ने के राह का ना बेरा था, यो बंदड़ा गेला क्यों आया? जाते हैं, आऊभगत भी ना करी उसकी बटेऊ की, इसी बिरान माटी कर राखी है इनने। ए रीना, मैं भी बात बात में भूल गई। चल, चाह बनाऊंगी तेरे ती, पड़न दे। और तेरा जी करे ना उतने दिन रुक अड़ै। और भाभी, बता क्यूकर सामान खिंडा रख्या है, के साफ करूं मैं? माँ, रोटी बन गई के? हाँ, बन गई, खा ले पलोथणे। क्यूकर बनाई थी रोटी? मैं जाऊंगा ना कॉलेज में, फिर न्यू कहेगी खा ले रोटी। ना। लेट करवाने का मतलब है तन्ने। बनाए कोन्या, खा लेगा कित्ते? बनाऊंगी जब खाओगा ना बेटा, ना तो बैठा जाता गोडे तै, और ओड़ सोई आकर ओड़ हो रहा गोडा मेरा। तो माँ, इसमें मेरी क्या गलती है? ना गलती है ना, 100 रुपया के वो छोले भटूरे खा लिया जा। माँ। ओ जा बीरा यार, दो कप चाय बना ले, मैं पी लूंगा। आग ला दे तेरे जा बीरे के। के करूं? एक रोटी मांगा, एक चाय मांगा है। मशीन थोड़ी ना हूँ, जी का जिक्रा होए काम बता के चला जा है। अपना आप कर लिया करो, टूट ना रहे थारे। तो रोवा क्यों सै? 5-4 साल लग गए चाह में। मैं के करूं, के करूं? ना काम मतलब छोरी ने बुला ले। मेरा कोट कड़े पड़या है? भाई, कोट देखी मेरी गुद्दी में तो नहीं टंग रहा है। मैं दिमाग खराब क्या करे, बता दे कड़े गेर रख्या। तो मन्ने के बेरा कड़े गेर रख्या, जित गेरो हो आकन है, उड़े पाओगा कोट, मैं थारा सामान संगवा संगवा धरूंगी। भाई, ये काम करती रोवे सै। हाँ, रोऊं सूं। और तू जाके छोरी ने दिया जा, कोई दिन डगा लाग जाएगा, भैंस। काम चल जाएगा। छोरी ना मार दो, उड़े भी धंधा पिट्टा, आड़े भी धंधा पिट्टेगी। तो फिर के बात होगी माँ, वो भी तो आंदी रहो बेबे। अरे ठीक सै, जाओ लियाओ, और फोन करके जाइयो, कदे वो बटेवड़ा गल्यां आवे और वो सांझ ने और ला they knew कहे, चाल उल्टी चल लांगे। उसका बहुत भुंडा खसमाना है। मैं जाऊं भाई बेबे लेण। ओ पागल है, ओ मोटे, मत रहने दे। चप्पल मार दूंगा। डर जा, क्यों पीटा है? यो काम धंधा क्या हो गया भाई? रांड के बाद में देखी यार, ऐसे समझ में ना आती। तेरा ज्ञान है क्या का? यो तो ले जाएगा। तो मैं रहने दे भाई। जो ये ले सीधा तैयार हो लिया, मैं जाऊं भाई। ये गू खान का नहीं बेरा, कुत्ते ने। ठीक सै माँ, इसने बेरा, इसने भेज दे। ले। अपना काम ना, इतना कोई नहीं आंता, इतना अपना आप करया करो, मेरे ती कहने की कोई जरूरत नहीं। खाट में बैठ जा, चाय मैं बना दूंगा, रो ना। हाँ। बालकां ना पीटे। और वो डॉक्टर ते भी कह के जाइए, सुआ ला के जागा एक। भाई खाने आज पान कती जमाइंड बनाई दी मैं तो। हाँ, ये बहाने करेगी, फिर उतार लेगी, आप भी जा सका सानू। ठीक है। पहला तू आ। किमे आराम भी लगे है, कोन लगे है? ना सै ना। कितना दिन हो गया दवाई लेंदी लेंदी? मेरे तो न्यू ध्यान में आवै, गोलियां तै घणा ना हो रहा है मेरे सर में दर्द। 24 घंटे फूटी जा, न्यू सोचै भित्तां कै मार ली। ओ टिंगर ने 100 बै कह ली मन्नै, कोई ढंग के डॉक्टर ने दिखा ले रे, बड्डा अस्पताल में ले जा, पण वो भी सुनाई कोनी करे। के करे बालक, के के काम करे बता, खेत का करे, घर का करे, के उसका सारा बोझ गेर दिया आप ही ने। तो काम तो ले करना ही पड़ेगा, हैं? और जिसा अपने तै बने उसा आप ही करां हां। छानी बहन आई थी डांगरां ने, और खोर धोरै बैठी रही एक झोटे ताईं तो, अर ये भी चोखा था हम आ गए, फिर मैं लेट ज्या कोई देर आड़े। तो बिना संग तो क्यां तै आवै थी, बहू ने घाल दे रे, हैं? बेरा सै ना तन्नै बहू का सारा, क्यों कुहावै सारी हाण, के गीत सै रे यो, के पूरा हो गया? अरे न्यू है, दुख तकलीफ में तो काम करया ही करया करें। वा सोच खुद की हो है। के बना? फिर बैठे ना दिखे, जो खड़्या पाछै घणा दिख जाएगा के माणस है। उसने न्यू बेरा है माँ के आसंग कोनी रहे, कोई सोला माथा कोनी बोले। माँ। हाँ बेटा। सुन। के करे प्लाट में, तेरी आसंग सी है कोनी। करण वाली बात सुन ले भाई, मैं न्यू कहूँ, इसने रोहतक पीजीआई दिखा ले और टेस्ट टेस्ट करवा दे इसका। रोहतक जाने की जरूरत कोनी बाबू। तो? मेरी बात होली डॉक्टर ते। हाँ। वो सिर का सीटी स्कैन होगा, कोई नस नास ब्लॉक तो नहीं सै। भिवानी चालांगे। ना बेटा, मैं कोनी जा, उन्होंने इतने तो पीसे मांगेंगे अगले। 6-7 हजार रुपये लागेंगे माँ, और रुपये तेरे तो अच्छे सैं। बेटा, तन्ने तो 6-7 हजार रुपये जमा ए थोड़े ही लागे हैं। 6-7 हजार रुपये में बेरा तन्ने क्या काम लिकड़े? तू तो वो खेत में स्प्रे करवा दे, और मैं ले जाऊंगा तेरी माँ ने, मैं करवा ल्याऊंगा सीटी स्कैन। बाबू, स्प्रे का आग लागण दे, तै कित धक्के खाओगा, ना तन्ने इतना ज्ञान। मैं अर मंजू चले जावांगे। ठीक सै ले, मैं चला जाऊंगा उड़े, एक मजदूर ले जाऊंगा, स्प्रे मैं करवा लूंगा। कोई ना, फिर 2 दिन पाछे लाग जाएगा स्प्रे, के बात होगी बाबू? देख, घर में के रुदर खेड़ा माच्या है, सेती जागे मैं तो बाबू दोनों खेत में संभाली जांदे, अर घर आला वाए बासा काम करी जांदे, ऐरा टैरा। हारी बीमारी की किसी की बस की बात हो सै? तू काला मन ना करया कर खामखा, ठीक सै, ठीक हो जाएगी। वो जम्मा ढीला होट छोड़ दे है। बालक दुख पावे सै, मेरा जी बड़ा है छाना। दुख आली कौन सी बात होगी माँ, अच्छी बावली बात करे है। घर का काम सै, आप ही ने करना है, और कोई बाहर का करेगा? वो मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई का फोन आया है और मैं घर ने जाऊंगी। नाट जा तेरे भाई ने। क्यां तै? माँ की आसंग कोनी, आज सीटी स्कैन करा के ल्यावांगे माँ का। तो फिर के सारा ने जाना है, करवा ले ये तू, मैं तो म्हारे घर आ जाऊंगी। तो एक आदमी तो माँ का गेल भी होना चाहिए, पेशाब पेशूब करवाना पड़ जा, सौ काम है। पेशाब घरां कर जेगी। तेरा दिमाग ठीक सै के? इसी तो हांडै फिरै, टूट कोन्या रहे इसके। फिर तू 2 दिन पाछे चली जाइए गाँव में। क्यों चली जाइए? मेरा भाई आण लाग रहा है, मैं तो जाऊंगी आज। तेरा तो तीसरे दिन का काम है। हाँ, मेरा तो तीसरे दिन का काम है। के माँ? अरे सोनू, बहू ने जाण दे, मैं करवा ल्याऊंगा सीटी स्कैन। थारे तो यार। अरे यार, अच्छा तो गप गप खाण लाग रही, रोज तड़के उठते नहाण लाग रही, रोज के लत्ते बदलण लाग रही, के हो गया? थारे के इमरजेंसी होगी सी? म्हारे तो बीस इमरजेंसी है, और बड़ा कुणबा हमारा। हाँ बेटी, ठीक कहण लाग रही। मरता हूँ मैं ते। क्यों मरे? मर जाओ थारे, बकवास करे, मरता कोनी तू ये। मैं न्यू कहूँ चुप हो जा और भीतर ने मर ले जा। ये भले मत मना कर, म्हारा को मरे, और जब थम रोण जाओ ने, ये ना अपना मुंह का पट्टी लाए रहा कर। मैं ससुरा रोण भी कोन जाऊं। ना जाइए फिर। हाँ। अरे ना जूत बजाओ, रुक जाओ, क्यों लोगां ने तमाशे दिखाण लग रहे हो? मैं न्यू कहूँ, मेरा भाई आण लाग रहा है और मैं जाऊंगी घरां। मैं पूछण ना आई, मैं तो बताण आई सूं। इसका तन्ने बेरा है, किसी की भली है। जागी नहीं तो जागी बेटा। ए माँ, मेरे कर्म डोब दिए तमने तो। बेटा। इसा परथावा कराया। बेरा पाटा है। न्यू बेरा था के बेटा? ना कोनी। न्यू कहा करे, बुरा जाम जा अर बुरा आ जा, भुगतना पड़या करे। इस तरह तलाक हो जाए तो सही हो जाए। चल माँ, तू खड़ी हो, चल मैं लेके चल। क्यां का नाम ले बेटा? तो और क्या? नाम में नाम सुण्या तलाक का, तन्ने बेरा है, अक्सर तीन आवे। बाबू, के हो है? भैंसां ने बांध दिए तू। सही करा भाई। मैं तो न्यू सोचूं था, अगर हमने वो के बन के रहा, माँ। आगी? आगी पर माँ, मैं तो। आए, बहुते वार ला आई बेटी। के करूँ पर माँ, म्हारे भी घरां वा पड़ी थी एक, अस्पताल में ले जाण की कहा था। मैं न्यू कहूँ थी, मेरी भाभी कै दिन हो लिए जाए? ए, उसकी ना बूझे, तू अपनी बता। मैं तो आई होगी को दिन के नाम की। आई तो हूँ डटण के नाम की, पर माँ मेरे ते के काम चाल जाएगा फिर? क्यों? हाँ, काम क्यों कोन चलेगा? क्यों ना चालै भाई, काम तो थारी बहू तै चालैगा, वो तो बिठा दी तन्नै उड़ै, ले क्यों ना आवे ना उसने? ए, वा घणी उत्पात मचा रही थी। फिर उत्पात मचा रही थी तो के बात होगी? बेबे, इब तक गई, इब बांधती भी नहीं है, आवेगी जब मंगा ल्यूंगी। तो माँ, मेरे तो काम ना चालै, काम तो थारी बहू तै चालैगा। तू मेरी बात सुन ना, के रच रही है वा तेरी सासू? रच के रही है, बीमार पड़ी सै, घर का धूणा धूण लाग रहा है, कदे 6000, कदे 10,000, कदे 15,000, डॉक्टरां का न्यू जा है कती। तो बावली रांड, तन्नै शर्म नहीं आती? लेके सोनू नै न्यारी क्यों ना बैठ जा? मैं न्यारी बैठ जाऊं? न्यारी क्यूकर हो जाऊं माँ? वो तो माँ के कहबे माँ, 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 मेरे तो सर पै आवै है कि मैं कंधे ही। ले बोल। दो घूंट चा बना ले, तेरी बेबे आई है। ना, ये तो कंधा कंधा ला के बैठा हुआ है। बना ले बेटा, कर लिया कर। बेबे बना ले। हाँ, बेबे भी पाछै बना लूंगी मैं। जा, खड़े हो। काम ए करण ताईं ल्याया होगा मन्नै, अपनी बानी तो बिठा दी। सुन, मेरी बात सुन, तू उसके पंजे क्यों लागण दे हरामजादी के? वा सै ना सारे घर नै साफ करके अर जब लिकड़ेगी। तो फिर ठीक है। करूं के और मैं? फिर मरी चाहे ना मरी, तमनै मार के मरेगी वा? न्यू तो दिखणे लाग रही है, एक सर नै जुड़ कै ढाल पड़ ज्या है। करूं तो करूं के माँ, फिर जापता तो कोन्या। कारण करणा तो तन्नै पड़ेगा। नासां में लाठी दे दे, ठीक है, इसी कर दे, अक खां नै कुत्ते खीर, उननै मजबूरन घर तै बाहर लिकड़ना पड़े। ऐसा काम कर तू। कहण तो माँ तू ठीक लाग रही है, पर माँ, वा मोटर आली क्यां तै घाल दी? काम करण पड़ी थी, राजी राजी बोल कै अर काम करवाए 1000 रुपए। अक्कड़ पाड़ै थी घणी, ऊपर का सर पर तो खेलण लागी थी, ज्यां तै। और आप उसका भाई लेकर गया सै, हमने क्यों घाल दी? मन्नै को सर पर को तो मारे। हाँ। राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। आ गई, ले बैठ जा। मैं तो बेबे कति कंडे में हो रही सूं, तन्नै बता दूं बात, ना तो मेरे तै हाल्या जांता, ना मेरे तै टहल्या जांता। फिर माँ किमे हाथ पां जोड़ के नै लिया उसनै। तो खंदा दूंगी जब, इतना तक कि मैं साह दे। बेटी, तन्नै तू डिगा दे, असली माँ बाप तो तेरे हम सां। और? फिर बाबू, मैं भी ये बात कहूँ, डगा तो दूंगी, पर मेरे तो पूरा ना पाटै। ये तू पूरे पाटण नै छोड़, पूरे तेरे उड़ै तो जे पाटेंगे, उड़ै भी तेरे हाथ पंजे ना लागण दे। इतना वा बूढ़ा बूढ़ी जीवै है ना, इतना तेरी रेल बना कर रखेंगे। रेल तो बणे रही सै। हाँ। काम करती करती तो उड़ै ताईं ही बाड़े भी आंदे काम, काम। धेला छोड़ै नहीं, क्यों? लागत लागण लग रही है के बेरा 2 लाख में पैंडा छूटै, 5 लाख में छूटै, हैं? हाय, म्हारा तो इसा काम हो रहा, 5 लाख तो ब्याज पर ठा लिए। ले। तो मरेगी वो। जी जी तो मरेगी तू। ठीक है, कतरा खसम है। वा ना मरै बाबू, वा की तो मरै थी, मरै तो इतनी मर लेंदी कदे की, वा तो हमनै मार के मरेगी। ए बेबे, एक दो दिन तो शायद, और फिर देखूंगी, जहाँ ये छोरा मान गया तो इसनै भेजूंगी, लिया आवैगा। काम करण। छह कुर्ते मेरे बैठक में पड़े सैं, तेरी माँ तै धोए कोन्या, उन माड़े अच्छे रगड़ी। ओ बाबू, थारी तो मशीन भी खराब हो रही है, क्यां में धोऊंगी मैं? ओहो, करवा देगा मशीन नै ठीक, बुला ले उसनै। आ जा तो हाथ धो लेगी भाई, है तो। ना पर बाबू, हाथ उत्तर मेरे तो धुआं कोन्या, देख ना मन्नै बाण। गेर दे गरम गरम पाणी बेटी, उतर जा। ओ डट जा, छोरी आई सही पे, डट जा, धोवा लिए। तड़कै भ्याणी जाके आणा मन्नै एक बार। फेर वो ए लत्ते सैं तेरे धोरै। घर में जमा इसा गुआ चढ़ा रखा, उड़ै भी न्यू बड़न नै जी नहीं करता, रोटी तक नहीं खाई जांदी, पर माँ इसी छाती भर रखी है मेरी। तेरी माँ के तो पायां तै कति कोन चाल्या जांता, तन्नै तो बेरा है मेरा। पर माँ डगाऊंगी, इब 4 साल हो लिए भाई के ब्याह नै, बालक तो इसकै होंदे कोन्या, खामखा नै बेरा नहीं थामनै भी किस सुख में, और काम करण नै पड़ी रहेगी। बुला ले उसनै, राजी बोल के लत्ते बदलूं ले। छोरी भी छकी पड़ी है काम तै। अरे माड़ी प्यार तै बोले, सारा काम बिगाड़ देगी यार। ठीक सै। परेशान करवा के लाऊंगी पाया का। तू तो बोल ना बस। सुणै के, ये फोन ना तेरे को बंद कर दे, और तू रोटी सेक दे। माँ नै रोटी ना बनाई सै। तो फिर तू रोटियां की बात अपनी माँ तै भी कह सकै जाके नै। भूल गया के मेरे घर के के कह के भेज्या था तू आड़ै? हैं? वा बात तो मेरे समझ में आवै है। तो फिर आवै तो मैं तो तेरी गेल्या चाल कर होटल पर रोटी खा सकूं हूँ। आड़ै बनाण बनाण का अपना भी उतना है। फिर कह दूंगा ना। के कह दूंगा ना? और के? मैं न्यू कहूँ हूँ, देख, मन्नै आई नै ना 3 दिन हो लिए, और मैं न्यू बाट देखण लाग रही हूँ। इस घर में तो तू मन्नै न्यू कहवेगा अक अपना बैग पैक कर ले, आपां बाहर शहर में रहण ती शिफ्ट होवां, अक तू इन्नै घर तै काढेगा। तन्नै 3 दिन हो गए, कोई एक्शन नहीं लिया। मेरे तै न्यू बता दे, तू मन्नै लेकर न्यारा होवै है कि इन्नै घर तै काढै है? अरे मैं न्यारा क्यों होऊंगा? अरे इन्नै काढ दूंगा। हाँ बस तो फिर काढ दूंगा, तो फिर बाट क्यां की है? अक किसे तमाशा की बाट देखण लाग रहा है? देख, तमाशा तो बखेड़ा तन्नै करना पड़ेगा। ये शुरू मैं किस तरह करूंगा, तू न्यू बता दे ना। शुरू क्यूकर करेगा? जाके नै कह तेरी माँ नै, अक बहू नाटगी रोटी पोण तै माँ, रोटी तू पो ले, बखेड़ा होया आया है। आज ये मेरे बीच में कदे एक लन छतवा दे आड़ै, वो बुढ़ड़िया भी डोगा ऐसा काटेगा। तेरे कौन हाथ ला देगा? मैं क्यां खातर हूँ? चिंता ना करे, एक बार जाकर टोक, अक मेरी बहू काम नहीं करेगी, काम तो माँ तन्नै करना पड़ेगा, हंगामा आपे हो जाएगा। ले, मैं तो पूरे रोब तै कह दूंगा ये। बस तो। मन्नै न्यू लागे है, अक तरी आली सब्जी बनाई फिर आज। हाँ। हाँ, चलो, ये बूढ़ा बूढ़ी इस घर तै लिकड़ जांगे और एक यो टिंगर इनका बिना ब्याह। इसकी तो मन्नै देख ली, मढ़ी ए बणनी है, चार ईंटें लागणी है। क्यों, बन्नो तो आण नै वार ए कोनी। चलो देखां तो के तमाशा हो रहा है। जमा बांस डाल रखे ढूंढ में, बड़न के भी चोर रे, बाहर लेकर डालता है। के करण लाग तू भी चाल, क्यों चौड़ा हो रहा है? मैं तो घर में बड़न की भी चोर हो रही हूँ, जमा थूक थूक का ऐसा काम कर रखा। तड़कै म्हारे बालक होंगे नी, उनकै भी 70 बीमारी लाग गई। खड़ी हो ले, अड़ै मत पसरै, खड़ी हो अड़ै तै, चलती हो। के है? के है? बेटी, न्यू घर तै काढ बेटा, न्यू घर तै। हाँ, लेकिन जो के था यो? के था? मेरे बाप। तेरी इतनी हिम्मत है? हाथ ना लगा दिए, बता दी है। मैं बताऊंगी तन्नै। तू फांसी तुड़वा दिए मनसा। हाँ, फांसी ए टूटेगा तू। टूटेगा। कदे किसे का खोया फिरदा हो नी। घेटी मत दो, फालतू नहीं मेरे गेला फालतू ना करिए। हाँ, या चाल कने। मेरे माँ बाप नै घर तै काढेगी या? हाँ, काढूंगी। चाहे तो ये रहेंगे, चाहे मैं रहूंगी इस घर में। ये रहेंगे, और तू चाल इस घर तै। हाँ, तो चली जाऊंगी। मन्नै जरूरत ना है इसे खसमड़े की। मन्नै भी कोनी इसी लुगाई की जरूरत। है मेरे। तू जा नै। चाल ले। बेशरम हो रही सै। बेशरम तू हो रहा है, खानाबदोश आदमी। किम्मे काम कोनी आया माँ, ठीक सै पैंडा छुटैगा। आजा भीतर नै। चल, लेट जा उड़ै। हाँ भाई, कित जावां बेटा इस उम्र में? तू न्यू बता, यो के मतलब होया भाई? क्यों काढै है बता, हमने के ठा रख्या है? अरे काम कर लेंगे और के होगा? तो काम में तो कोनी करदे, यो कोल्हू का बैल बना राख्या थमने तो, ल्यो और सब किमे इस पर थोप दो हो, ठीक है, सब किमे या करेगी। कसूता कायदा पढ़ा दिया भाई। पकड़ूं तेरे। कायदा पढ़ाने की बात कोनी। भाई हम कित जावांगे जो तू न्यू तो पढ़ा इनका। पड़ताला रे। आजा। लिकड़ तेरे माँ बाप नै लेके नाटता है। यो तो भाई इसी खराब माटी ना। क्यों? बेटा, हाथ जोड़ूं सूं, देख। हाथ जोड़ने की जरूरत ना सै, यो भी ठाली पड़े चरण लाग रहा है, और तू, तेरी पंचायत कोनी सामने नै। और माँ, तेरा तो पड़ोस ए, मैंने कुछ ऐसा हो रहा है, ले। पड़ोस, इसकी छोरी, इसके ऑर्डर, हैं? ए बेटी, मैं तो भैंसां नै पानी पहले गोबर गेर दूं। मैं भी कर लूंगी काम तो। मन्नै तो सुहांदे कोन्या। क्या था, डांगर बेचांगे, भैंस रखा है कोनी, क्यों गोबर गेरना है? बुढ़ापे में कित जावांगे बेटा, मुश्किल तो यो पार्टी। थारे जिसा खातर ना नुरे वृद्धाश्रम खुल रहे हैं। हैं, यो चला जागा अनाथ आश्रम में, तम चले जियो वृद्धाश्रम में। के बोल रहा है भाभी, तू तो समझदार है, बड्डी है इस घर की। तेरी माँ तै भी घणी समझदार हूँ मैं। तेरी माँ ने भी तो इस तरह की शिक्षा अपनी बेटी को दी थी, हैं? मेरे घर क्यां ने भी मेरे ते शिक्षा दे दी, लिकड़ आड़े तै। करवा दी खराब माटी, हैं? हाँ, मेरी तो आंख मिच रही थी, बताएं। जिब का मैं रोऊं था, हैं? आप पैड़ी चाली नू से पैड़ी मैं चलाया। तो तन्ने के बेरा? चल, चल। तो की तो मैं कित जाऊंगी? हाँ, बढ़िया हो गया। एक काम करे, तेरी माँ ने तेरे बाबू ने लेके ना और लांडा ला जड़ दे। ना भाभी, कित जाऊंगे मेरे माँ बाबू? अपने सासरे ले जा, तेरी तो चौधर चाले उड़े। हाँ, तेरी तो मेर बरते है ना, सुथरी ढाले। पर तू गवे नू चाले, तेरी सासू भी, तेरा ससुरा भी, तेरा धणी भी तेरे काबू का है। भाभी, इसा जुल्म मत ना कर, मत ना काढ मेरे माँ बाबू ने, हाथ जोड़ू मैं। क्या ते? ना भाभी। हैं? तू तो धक्के मारण हो रही थी उनके। अरे वो तो मरण हो रही थी। मार भी देगी कल ने, तेरे माँ बापू ने तोड़ राखी है, सासू को मारी धक्के जाते की साथ है। मन्ने गलत। देख्या माँ, ये खुद के खोदे हुए खड्डे हैं, जुणसा मास्ता पड़न लाग रहे हो। तने क्या शिक्षा दी थी? अगर तेरे सासू ससुरे जांदे काढ दिए, और माँ, तेरे जमाई ने काढ दी मैं घर तै, मार पीट के ने। क्यों? मन्ने गलती इतनी बड्डी कर रखी थी। पर भाभी, मेरी समझ में आ गई, मैं अपना खूब अच्छी ढाला घर बसाऊंगी। सारी गलती मेरी है, मैं माफी मांगू हूँ। मेरे माँ बापू ने घर तै मत काढो। तावले समझ में आ गई माँ के भी और बेटी के भी। जिसका जो बेटा, हम तो किमी कोनी कहवां, सब किमी थारा इतनी ठंडी लुगाई वा, हैं? उसकी वा दुर्गति करी है इस छोरी ने, और उस टाइम बापू ढंगड़ तू भी के शिक्षा देता है? तेरी माँ गलत सै। छोरी, मेरी छोरी ती इसे संस्कार ना दे रखे, मने एक शाम होगा उल्टी बोलेगी। तेरी सारी सुनू दी बैठक में मैं। कोई बात ना भाभी, के बात होगी फिर, होगी गलती। मैं भी माँ की बहकाइया में आ गई थी। और ये जब खुद पे बीती है, जब बेरा पट्या है मन्ने भी। माफ कर दे। कर दे भाभी। मेरे पे के माफी मांगो? ठीक सै, मैं तो ये खेल खेला था, नू दिखाण खातर, अक तम कितना गलत कर रहे हो अपनी छोरी खातर, हैं? होगी ना जिंदगी खराब इसकी आज। मैं काढ दी ना घर तै या। मैं चलूंगी तेरे सासरे, मैं हाथ पा जोड़ के आऊंगी, मैं पायां में ओढ़ना टेक दूंगी, मैं सारी गलती। आज तने, आज जब तेरे खुद पे बीती, आज या मेरी भाभी तो हमने घर तै काढ देती। बचा ले मेरी बेटी का सासरा, बचा ले। अरे बस मैं, माँ तू पकड़ी है कि सासू के पां? ठीक सै, तू गलती मानिए नू कहिए, मैंने सिखा रखी थी मेरी छोरी गलत है, और मेरे पैड़े पे चाल लिया, वा रास्ता अच्छी शिक्षा दूंगी, फिर अच्छी भी चाल लगी है। तू चिंता ना कर, मैं सारी अपने ऊपर लूंगी। हाँ भाभी, मैं चली जाऊंगी उल्टी, जिन पाए आई हूँ, उन्ने पाए उल्टी चली जाऊंगी, माफी मांग लूंगी उनसे। आगी समझ में? माँ बाप आगी माँ तेरे भी। ना काढे। राम राम जी सारे ने। तो मेरी सासू के, मेरी ननद के तो आगी समझ में। थारे समझ में आई अक ना आई तो अपने कमेंट कर करके नै बताइयो। वीडियो बनाने का बस एक प्रयास था, दूसरे खातर जो हम खड्डे खोदां हां ना, कई बार ऐसा देखा गया कि उन खड्डा में हम खुद ही गल जावां हां। तो इस वीडियो के माध्यम से बस यही दिखाने का, बताने का प्रयास करा गया है। तो वीडियो किसी लागी इस बारे में अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।